ए देवर जी का भले भौजी रुका हम भैया के फोन अरे भैया के मुंह मारो एजा दुखाता रउआ भैया में लागल बनी देखी ना गुड्डू डॉक्टर केने बने अरे कहल का चाहता रू पटना से बोएता बोलाई दो न चेकअप करवाई दो इन जेक्शन लगवाई दो न हो ए देवरू भैया के तोहरा कोइल हो कमोइया भैया कुछ लगाई दो न हो देवरू भैया के तोहरा कोइल हो कमोइया भैया कुछ लगाई दो न हो। ठीक बा बुला देतनी तब तक सेव खइबू ना संतरा खइबू ना केरा खइबू अरे नाजी रउआ के खाली मजाक के सुझता अरे तो बताओ ना का खइबू पनीर पकौड़ा आ चटनियो ले आ दे तनके अच्छा ले आती है। अरे पाची चालू करके गोलंबर से जाकर पनीर पकौड़ा ले आओ और सॉस मत भुलाई है। हेलो भैया हाँ बोला। एही महीना में बनबा तू पापा खुश खबरी बरियार बा एही महीना में बनबा तू पापा खुश खबरी बरियार बा खेलावा न ले ले आवई भैया नया समाचार बा सुन वाले ले आई होए भैया नया समाचार बा। अरे तो लेट मत कर सदर अस्पताल लेके चल हम फ्लाइट धके आवत तनी। आवो भैया बधाई हो बेटा हुआ। ए बाबूजी माई रे भौजी के लइका भइल बा जय हो बरहम बाबा रउरा हमर मनोकामना पूरा कर दे आय हाय हाय अरे चल रे मेहमान आ रहा चल बधाई गाने चलो रे ये राजा बेटा हुआ है अपन सौवा दिया जीजा जी आवो आवो अरे धूल उड़ा देला लोग जुड़वा देव जा। अरे सखी हई देखो ना जीजा जी कितना कंजूस बाड़े हई भतीजा भइल बा आ लुटावत लेमचूस बाड़े एक कट्ठा लिख दी का बौरा गइलो। बताब ऐसे सूखा सुखी होखेला चोर हवे रे छोटकी चोर हवे बहुआ के चाचा चोर हवे रे छोटकी को बहु खियावस ना मिठाइया उ दिल के कमजोर बड़ी हवे मंगा दे गुरु बाबा ए मनीष जी तनी मीठा में रसगुल्ला लेके आवत नमकीन में सिंघाड़ा चली धौरी महाराज। अंगना में रेडियो दुआरा पर वीडियो छता बापा डेक लगावा दीजिए जाजी हमरा बबुआ के बरही मना दीजिए जाजी अरे बरही तो ऐसा मनाइब की पूरा जिला जवार देखी फोन कर रे सुजीत मीडिया अरविंद बाबा सबके बुलाओ अभ्यास तनी पवार क्या बता। बबुआ के मौसी खूब लगावावो चांदी पनु रानी के तेल जतवावो अरे यो गोरेली सौरी के दुआरियानु हो जियो ब्यास छलकत जा अरे यो गोरेली सौरी के दुआरिया की अन धन खूब लुटावो देखी जीजा जी ज्यादा नइखे बोलत अपना के देखी ना पहले का अंगना में ताहर हिलेला कमर लवंडा नियन अंगना में एही से बारो बांडा जी तोहर बाटे ये फांडा जी कम छाओ ढेना चल लवंडा नियन अंगना में तू ना मालिका शेरावत यहाँ ना चलू। हमर बाबूजी बन गइले बबुआ के दादा माई हमर बनल बिया बबुआ के दादी
पढ़ाओ दीदी। हमरा बुझाता बबुआ जीएम होई है नारे दीदिया डीएम होई है रे। तू ही गाओ रे दीदिया हिंद के सिताराई तो सीएम होई है मोदी जैसा पीएम होई है रे। दीदिया हिंद के सिताराई ता सीएम होई है मोदी जैसा पीएम होई है रे। उ सब तो ठीक बा, लेकिन ए साली जी भतीजवा के का नाम रखाई? विनोद, ना कमलेश, आई हम आरू धन है भौजाई। ए अखिलेश भैया 27 के तैयारी करो, लइका 27 में पड़ल बा।